बस कुछ हिसाब बराबर करना आहिनि उनखां पोइ मिठल जो कम तमाम करे छॾींदासीं पर फिलहाल तव्हां ॿिन्ही ॿारनि जे झेड़े में असां तव्हांजी का बि मदद नथा करे सघूं मूंखे सिर्फ़ एतिरो ॿुधाए त खानू ऐं नबन किथे आहिनि अचर खानू ऐं नबन मुंहिंजा उहे हथियार आहिनि जिनखे मां मिस कर नथो चाहियां न रेस न मां खानू ऐं नबन खे इस्तेमाल थियण कोन ॾींदुसि अचर उहे ॿई गोलियूं फायर थी चुकियूं आहिनि मिठल खान जो सीनो परोण करण लाइ जे रोके सघी थो त रोक उन्हनि खे पर उन लाइ तोखे गोली जी रफ़्तार खां तेज भॼणो पवंदो इहा तुंहिंजी हसरत कॾहिं बि पूरी कान थींदी रेस